रामचंद्र की जय। पावन धराधाम ग्राम भाठा कोकड़ी के पवित्र माटी अउ इहां विराजे जम्मो देवी देवता मन ला सबले पहिली हृदय ले प्रणाम करत वर्मा परिवार के पावन नेवता पाके आप सबो के बीच पहिली बार दर्शन करे के अवसर मिले हे, माटी ला प्रणाम करे के। आवा, देश काल परिस्थिति व्यक्ति ला मजबूर करथे, आप और हम सब भी जेन अवसर पाहन ओकर सदुपयोग करन। और परम आदरणीय श्री भागीरथी वर्मा जी, सौभाग्य कांक्षिणी श्रीमती भाविका वर्मा जी के लाडला दुलरवा बेटा के जन्मोत्सव के आवव कार्यक्रम में आप और हम सब जुर मिल के शामिल होवन, कार्यक्रम ला प्रारंभ करन। मिल के बैठे आओ हम कुछ प्यार की बातें करें, मिल के बैठे आओ हम कुछ प्यार की बातें करें, हो चुका जिक्र अब उस यार की बातें करें। बातों बातों में बात बनती हो अगर, बातों बातों में बात बनती हो अगर, तो बात बात में क्यों हम तलवार की बातें करें। मिल के बैठे आओ हम कुछ प्यार की बातें करें। जिस्म देकर जिस्म के संग जिसने जानो दिल दिया, जिस्म देकर जिस्म के संग जिसने जानो दिल दिया, दिल देकर अब हम भी उस दिलदार की बातें करें। मिल के बैठे आओ हम कुछ प्यार की बातें करें। मयारू जिनको मिल चुका मेरे राम के मोहब्बत का मजा, मयारू जिनको मिल चुका मेरे राम के मोहब्बत का मजा, वो क्यों किसी से बैठकर बेकार की बातें करें। मिल के बैठे आओ हम कुछ प्यार की बातें करें। बोल सीताराम भगवान की जय। Hello, hello. जय जय मैया शारदा, जय गजबदन गणेश, जय जय मैया लक्ष्मी, जय जय भारत देश। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि मां। राम राघव राम राघव, श्री राम राघव रक्ष मां। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान, होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुणगान, कर सकूं प्रभु गुणगान। रामायण आरंभ सुनि आयहु चतुर सुजान। सीतापति के चरण जुग सुबंधि बैठ हनुमान। गिराय रथ जल बीच अस कहि अत भिन्न न भिन्न। बंदहु सीताराम पद जिनहि परम प्रिय खिन्न। बंदहु गणपति शिव गिरा महावीर बजरंग। विघ्न रहित पूरा करहु रघुवर कथा प्रसंग। लाल देह लाली लसि अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन जय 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 कपीसूर। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, छत्रपति हनुमान की जय, सभापति तुलसीदास की जय, स्थान देवता की जय, ग्राम देवता की जय, सब संतन की जय, आयोजक परिवार की जय। पावन ग्राम भाठा कोकड़ी के पवित्र माटी, इहां विराजे जम्मो देवी देवता मन ला सबले पहिली माथ नवावत हृदय ले प्रणाम करन। ये घर के मुखिया, देवलोक ले आशीर्वाद देवैया स्वर्गीय श्री नेतराम वर्मा जी, माता श्रीमती भद्राबाई वर्मा जी, स्वर्गीय यादराम वर्मा जी, सावित्री बाई वर्मा जी, जेकर परिवार के हमर अग्रज परम आदरणीय श्री निर्भय वर्मा जी, श्रीमती सुनीता वर्मा जी, श्रीमान चेतन वर्मा जी, श्रीमती बिंदु वर्मा जी, श्रीमान बुधराम वर्मा जी, श्रीमती प्रीति सुधा वर्मा जी के समस्त परिवार ला हृदय ले प्रणाम करत, श्रोता समाज में बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटइया संत जन, विप्र जन, गुरुजन, जतका भाई मन बैठे हे और हमर यूट्यूब वाले आदरणीय वर्मा भैया जी, आपके अनुकूल वातावरण नहीं है, तब होल टेका हस, देख लेबे। तो चलो, आप सबला हृदय ले मोर मयारू मानस परिवार ग्राम गुदगुदा के जम्मो लइका मन के डहर ले सादर प्रणाम हे। और बिना कोई विलंब के आवा भगवान रामभद्र के पौरी में श्रद्धा के सुमन समर्पित करन, कार्यक्रम के शुरुआत करन। बोल सीताराम भगवान की जय। बहुत अकन बहिनी मन विचार लगा डर रथे। एकर गांव के नाव गुदगुदा हे यार, कस के गुदगुदाही, नावा नावा बात ल बताही, फेर कहींच नहीं हे बहिनी हो। सुक्खा तरिया म धपुरवा कोकड़ा, अउ एक खांड़ी धान त 21 काठा बोदरा कथे, बस उसने बात हे। अब भूल चूक बर आप सब ला क्षमा याचना कहत, विश्व साहित्य के धरोहर कालजयी ग्रंथ रामचरित मानस की ओर आप और हम सबके यात्रा हो। आज जे अवसर मिले हे, परम आदरणीय हमर श्री भागीरथी वर्मा जी और सौभाग्य कांक्षिणी भाविका वर्मा जी के गृहस्थ बगिया में द्वितीय संतान के रूप में पुत्र रत्न के प्राप्ति होहे, वो पुण्यात्मा ला प्रणाम करन जे आप और हम सब ला जोड़े हे। बहिनी हो, ये जीवन में सकलाना सब ल हे, लेकिन हमन जतका झन इहां सकलाहन ते मन पुण्यशाली अन, भाग्यशाली अन। काबर कइयो झन नदिया म सकला गे हे, आप सब ला मालूम हे, लेकिन जीवन में भगवान के कृपा होथे तभी अवसर मिलथे कथे। और निश्चित रूप से कहीं न कहीं हम सब के ऊपर में भगवान के ही कृपा हे। सुत दारा अरु लक्ष्मी पापी घर भी होय। बड़े बड़े धनवान हो जाना, बड़े बड़े घर में संतान हो जाना, ये कोई बड़े बात नहीं है, लेकिन सुत दारा अरु लक्ष्मी पापी घर भी होय, पर राम भजन रामायण तुलसी दुर्लभ दोय। भगवान के कथा जीवन में मिल पाना बड़ा दुर्लभ हे। मनुष्य के तन पाना बड़ा भाग से मिले हे, और मनुष्य तन पा करके ओमे सत्संग हो जाना, ये परम सौभाग्य के बात हे। आवा, हम सबके कहीं न कहीं पुण्य के उदय होहे कि एक घड़ी, आधी घड़ी भगवत कथा के सुअवसर मिले हे। श्री रामचरित मानस तो अनंत सागर हे। एक बार यम के दूत मन दौड़े दौड़े आइस। अब आके यमराज ल किहिस, महाराज, हमर यमलोक में जतका कन जेल खाना हे, तेन के तारा लगा दे। यमराज किहिस, काबर जी, कलयुग में पापी मन के कमी हो गे हे का? यम के दूत मन बताइस, महाराज, कलयुग में पापी के कमी नहीं हे, वो तो आदमी बात बात में पाप करत रथे। हाँ, कतका बेर झूठ बोल दिही, तेकर ठिकाना नहीं हे। त काबर तारा लगा दे कहत हस? यम के दूत मन बताइस, महाराज, देवलोक ले एक झन गंगा हे, गंगा, पापी से पापी आदमी मन तीरथ जाथन कि गंगा में नहा लेथे, या तो पापी से पापी आदमी ला मरे के बेरा गंगा जल पिला देथे। अउ ये पापी एक ही हमन जब लेगे बर जाथन, हमर ले पहिली भगवान विष्णु पार्षद मन, शिव के गण मन आ जाए रथे। हमन लाबो कथन त देखना, हमन ला लान नहीं दे, अउ यहाँ तक दंदरत ले कुचरे हे कि। यमराज ला बड़ा गुस्सा लागिस, यमराज गदा धरिस अउ पहुंचिस हरिद्वार के धरती। सांझ कुन के बेरा हे, बड़े बड़े महात्मा मन आरती देखात रहय गंगा मैया ला, यमराज गदा धरे खड़े रहय। सब महात्मा मन आरती देखा के अपन अपन आश्रम चल दिस। यमराज गदा धरे खड़े हे। गंगा मैया के नजर पड़ गे, गंगा प्रकट होके यमराज कर गिस अउ कथे, भैया, मोर से कोई काम हे? गुस्सा में रहा यमराज, लाल लाल आंखी देखा के किहिस, गंगा, आजकल बड़ा मनमानी चलत हे तोर। गंगा हाथ जोड़ के कथे, भैया, मोर से कोई गलती हो गे हे का? अरे, गलती नहीं, तोर आदत पड़ गे हे। का के? तारन की तोहे पान परी, तू अघी न अघी को विचारती हो। तारन मने उद्धार, पान मने आदत। ए गंगा, कोन पापी हे, कोन हा पुण्यात्मा हे, तेला विचार कर ले, केवल तारे जाथस, तारे जाथस। तारन की तोहे पान परी, तू अघी न अघी को विचारती हो। पापी सुराप पे करके कृपा, अमरेश की धाम पठावती हो। विष्णु महेश के दूतन से मेरे दूतन को पिटवावती हो। उस भोला के सिर पे बैठ गंगा, तुम नाहक दंगा मचावती हो। गंगा कथे, भैया, कोई पापी आदमी गंगा के जल मत पी सके, कोई पापी गंगा में स्नान मत कर सके, रोकना तोर काम हे, मैं का करूं, किस जाके शिव जी के जटा में बैठ गे। एक दिन मैया पार्वती के नजर पड़ गे। दुनिया में कोनो माता, कोनो बहिनी अपन घर वाला के ऊपर में दूसर नारी कब्जा सहन नहीं कर सके। एक महतारी सब कुछ सहन कर सकथे, लेकिन पति के बंटवारा सहन नहीं कर सके। गुसिया के मैया पार्वती किहिस, "अरे दुखाही, मोर घर वाला के मुड़ी में चढ़इया ते कोन अस?" गंगा कथे, "तोरे बहिनी तांव, कार भड़कत हस, तहू हिमालय ला हस, महू हिमालय ला हों।" पार्वती कथे, "त मोर बहिनी अस त मोर सन बइठ ना, मोर घर वाला के मुड़ी में चढ़े रबे।" तब गंगा बताइस कि बहिनी, दुनिया पापी मन ला मैं तारथों, तेकर सेती भोलेनाथ अपन सिर में जगह दे हे। अतका सुनिस तो पार्वती मैया किहिस के अभिमान मत कर गंगा, दुनिया कतको पापी तारे होबे, लेकिन पाप करे के वृत्ति नी तार सकस, अन्यथा गंगा किनारे कोनो चोरहा नी रतिस। आज दुनिया पार्वती वो गंगा लाही, जे पापी से पापी आदमी तारही, अउ पाप करे के वृत्ति घलो मिटाही। तब भोलेनाथ कर हाथ जोड़ के मैया पार्वती कथे, पूछेउ रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा। पूछेउ रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा। भोलेनाथ कथे, देवी, के तोर कल्याण के बात ला पूछना वो, दुनिया भर के ते का ठेका ले होबे, सकल लोक के तोला का चिंता पड़े हे? मैया पार्वती कथे, यदि ते मोर नाथ होते महाराज, त मैं मोर कल्याण के बात ला पूछतेंव। ते केवल मोर नाथ नोहस, बल्कि कोन अस? विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। तैं तो विश्वनाथ हस महाराज, तेकर सेती विश्व के कल्याण बर धरती मोला गंगा चाहिए। तब भोलेनाथ के मुख से एक ठन गंगा निकलिस बहिनी हो। भोलेनाथ कर ले दू गंगा निकलत हे, एक जटा ले अउ दूसरा मुख से। जटा गंगा अउ कथा गंगा, मुख से निकलथे तेला जटा गंगा कथे, मुख से निकलथे तेला कथा गंगा कथे, अउ देवलोक ले जे आहे तेला जटा गंगा कथे। दोनों गंगा म अतकी अंतर हे। ओ जटा गंगा म नहाए बर सबसे पहिली जाए बर समय चाहिए, दूसरा जाए बर पैसा चाहिए, तीसरा पैसा घलो हे, समय घलो हे, लेकिन ओकर बर शरीर चाहिए। कई झन देख लेबे, जहाज में सब झन नहीं बैठ सके भैया। पहिली चेक करा, कहूँ ब्लड प्रेशर वाला त बिल्कुल नहीं चढ़ सकत, का काम के पैसा धरे तभो। तब वो गंगा में जाए बर कम से कम तीन चीज चाहिए। शरीर स्वस्थ होना चाहिए। शरीर स्वस्थ हे, पैसा नहीं हे, तभो नहीं जा सकत। तब पैसा घलो चाहिए, पैसा घलो हे, शरीर घलो बने हे, लेकिन समय रहे तब तो। लेकिन वो गंगा बर ये तीन चीज जरूरी हे, पर ये मानस गंगा अइसे, जेला जतकी समय मिलिस, जइसने समय मिलिस, हम सब जब चाहबो तब गोता लगा सकथन। यह नव रस है, रस एक वहाँ, यहाँ वाणी है संतों की, पानी नहीं। वह डूबत जो मर जाता वहीं, यहाँ डूबत जो तर जाता यहीं। बस कथा गंगा के अतकी विशेषता हे, एमे जेन जतकी नहाथे ओकर तरना निश्चित हे। आवा, आप हम सब ला भी मौका मिले हे, भोलेनाथ के मुख से वो गंगा बहत हे, उही गंगा में आप और हम सब गोड़ मुड़ ले नहा लेवन। चलो ये गीत के संग, एक बहुत पुराना कहावत हे। दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। अउ जुड़ गे हे एक ठन। काबर जुड़े हे? हमर देश पहिली ऋषि प्रधान रहिस, वो ऋषि मन चलाय। भारत बीच में इतना विकास करिस कि पड़ोसी देश मन ला चावल बांटना शुरू करिस। दुनिया वाला मन किहिस के भारत कृषि प्रधान हो गे। पहिली ऋषि प्रधान रहिस हे, ओकर बाद कृषि प्रधान हो गे। मैं कई ठा गांव जाथों, देखथों बहिनी हो, सीसी प्रधान हो गे तइसे लागथे। हव, इहां के बात नो हे, इहां बिल्कुल नी चले, मैं जानत हों। तब हमन जोड़ देन। पहिली के मन कहाय, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, त हमन कहत रथन डिस्पोजल, डिस्पोजल पे लिखा है, इहां के मन नी पिये गा। हव, हमन नान नान रहन त देखे हन, जे दाई मन सियान हो जाय, कनिहा नव जाय, चुंदी पाक जाय रहय, गली में निकलना रहय त लउठी धर के निकले। कोनो कोनो बहिनी मन ला तबियत खराब रहय, बीमारी रहय, गली म आना रहय त लउठी धर के निकले। मैं 7-8 साल पहिली देखे हों बहिनी हो, गांव गांव में हमरे जवान जवान बहिनी मन गली गली लउठी धर धर के रेंगे। मोर समझ में नी आय, मन ला का बीमारी होगे भगवान। तब बताइस, एमन बीमारी वाली नो हे, एमन महिला कमांडो ए कहाय वो। एमन कइसे करथे लउठी धर के, वाह, पियइया मन ला देखथे त सिसरी मारथे, समझाथे तेहा। त एमन जतका सिसरी मारे त ओमन शायरी मारे। जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता क्या गलती की मैंने कथे। ओकर पियई ला ब्रह्मा लिखे कथे, ब्रह्मा। समझा समझा ते अंदर जाबे। पर एक चीज याद रखना मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाथे, माटी तेल ला कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जाही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जाही। पगला, ये तन रूपी गाड़ी ल ओ मालिक अतका सुंदर सजा के भेजे हे, एमे का डारत हस, इहां के इंजन नी बइठही कथों मैं। तब जी, अउ जे गाड़ी के इंजन बइठ गे, ओ सीधा सीधा कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। तुमन तीजा जाथो त कदे में बइठथो? बिगड़हा में। आदमी ओमे बइठथे जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का? साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवव, ये जिनगी गाड़ी मोक्ष धाम तक कइसे लेगन? रोड में चलइया गाड़ी बर जगह जगह बोर्ड टंगा हे, सावधान, कार्य प्रगति पर है, नजरें हटी दुर्घटना घटी। एक जगह लिखाय रहय अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला ल हुदरेन, बाबू रे धीरे धीरे, 10-20 में चलाओगे बार बार मिलेंगे, 90-100 में चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे कहिके। कई जगह लिखाय रथे धीरे चलें, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन होगे रहय, प्रार्थना होय तहन स्कूल में जाय। गुरुजी खड़े कराइस, कस रे, के बजे निकलथस घर ले? हम तो 9 बजे के निकल जाथन गुरुजी। त बेटा 9 बजे के निकले रबे ते वहां 11 बजे स्कूल में पहुंचबे, का करथस? तब बताइस, वाह, हमो करा आथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है। सड़क में चलइया गाड़ी बर जब अतका सावधानी हे, त जीवन के गाड़ी कइसे चलावन, कहाँ चलावन, ये गीत के संग जानन। के गाड़ी मा ज्ञान के ज्योति जला दे। रद्दा मा मिले दीन दुखी ला प्रेम से गला लगा ले। हाँ। संयम के तैं ब्रेक लगा के ज्ञानी अंजोरी जला ले। रद्दा मा मिले दीन दुखी ला प्रेम से गला लगा ले। जनम सुफल बना ले मयारू। जनम सुफल बना ले मयारू, राम नाम हरन बजाना हे। जय जय श्री राम। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। बोलो सीताराम भगवान की जय। रामचरित मानस के सात ठन कांड हे और एमे एक ठन ही प्रश्न हे मुख्य रूप से, बाकी ठन हे ते मन ओकर पेड़ शाखा हे। पूरा रामचरित मानस में एके ठन प्रश्न हे, राम कवन मैं पूछहूँ तोही। राम कोन ए, इही प्रश्न के उत्तर के नाम सात ठन कांड हे रामायण के। एकरे उत्तर हे सात कांड हे। बहिनी हो, आज ये राम विश्व चेतना हे, प्राण प्राण के जीव के, सुख सुख के सुखराम। हम सब जतका जियत हन ते राम के कारण जियत हन। इही राम ला जाने बर मैया पार्वती हे ते प्रश्न करथे कि महाराज, जे ईश्वर ला निराकार कहे जाथे, जेकर कोई आकार नहीं रहय, ते आकार धर के कब आथे? जे असीम हे, समाय नहीं, ते ससीम कब हो जथे? ब्रह्म जे अजन्मा हे, वो जन्म लेके कब आथे? भगवान शंकर किहिस, अइसे तो राम जन्म के हेतु अनेका, परम विचित्र एक ते एका। जब जब होई धर्म की हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धर विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा। देवी, भगवान ला ये दुनिया में आए के कई कारण हे। दुनिया वाला मन कोनो कोनो कथे, जब ये धरती में पाप बढ़ जथे तब भगवान आथे। पर मैं एक चीज कहना चाहत हूँ, दुनिया में भगवान हा पाप के कारण नहीं आए बहिनी हो। भगवान ला दुनिया में कोई पुण्य नहीं बला सके त पाप के का औकात हे यार। दुनिया में जे भी आथे वो बाप के कारण आथे। अउ भगवान के बाप कोन हे? प्रेम ते प्रकट होई मैं जाना। दुनिया में भगवान जब भी आहे, सो अज प्रेम भगति बस कौशल्या के गोद। दुनिया में भगवान ला लाए के, पाए के एके ठन उपाय हे, प्रेम भक्ति। कोनो बाबा तुलसी ल पूछिस, बाबा, जीव ल बांधे बर कर्म के डोरी हे, हमन कर्म के डोरी में बंधा हन, कइसे? आप देख लो, दुनिया के सबसे श्रेष्ठ कथे, तेला कथे मानव। लेकिन कई झन आदमी ला आप अनुभव करे होहू, रोड के बगल में, फुटपाथ में, कोनो ओवरब्रिज के खाल्हे म जियत हे, रात अइसने कटत हे, बड़े बिहनिया का खाही तेकर ठिकाना नहीं हे। कोन हा जे बड़े भाग मानुष तन पावा कथे, बड़े भाग वाला मन। लेकिन कई ठन कुकुर ला देखथों मैं गांव गांव में, गांव ला छोड़, बने बने मंडल घर के कुकुर ला देखबे नहीं, आहार ओठर गद्दा म सुतथे। ओकर बर स्पेशल एसी लगे रथे, सुत उठ के पार्ले जी खात हे। अब वो फुटपाथ में सुते हे, जेकर बड़े बिहनिया का खाही तेकर पता नहीं हे। ओला देखबे, वो कुकुर ला देखबे, तो ओकर ले कुकुर बने के मन करथे। सुत उठ के पार्ले जी खाए ल मिलत हे, तइसने काबर होवत हे, कहाथे? ये सब के एके ठन कारण हे बहिनी हो, कर्म। हमन एकर पहिली जेन भी कर्म करे हन, मनुष्य के संग तीन प्रकार के कर्म सदा चलथे, क्रियमाण, संचित अउ प्रारब्ध। व्यक्ति जे करथे तेने ल भरथे, अपन भोगथे। लक्ष्मण गीता में इही बात ल कहे कि काहुन को सुख दुख करदाता, यदि आप सुख पात हो तो जान लेना भगवान के कृपा हे कि ते अच्छा कर्म करे रहे, कभू न कभू तेकर सेती सुख ल पात हस। अउ यदि ते दुख पात हस, त यहू तोर कर्म के भोगना हे। अब कई झन कथे, लइका हा दाई पेट ले निकले नहीं हे, भगवान ना करे, कई झन लइका मन विकलांग रथे। अब वो का कर्म करे होही? त ये उही कर्म हे, जेन ह एकर पहिली कई जनम में करे रथन, जे बांचे रथे, तिही मन ला छूटत छूटत आय लागथे। काकरो सुंदर पति होना, काकरो सुंदर ससुर होना, काकरो सुंदर संतान होना, ये सब हमन कई जनम के जे कर्म कमाहन, तिही सकलात सकलात कर्म योनि घलो ए, फल भोगे योनि घलो ए। तो मनुष्य तन एक अइसे तन ए, जे भोगना ल घलो भोगथन, अउ अवइया समय बर हमला दुख पाना हे, सुख पाना हे, का पाना हे, ओकर हिसाब से व्यक्ति कर्म करे, त ये ह भोग योनि घलो हरे अउ कर्म योनि घलो हरे। मैं आप ला ये बात एकर सेती कहत हूं कि जीव ह कर्म के डोरी में बंधा हे। ईश्वर ह कोन से डोरी में बंधाय होही? तुलसीदास ला पूछिन तो तुलसीदास कथे, जीव ल बांधे बर कर्म के डोरी मोर भाई, अइसने भगवान ला बांधे बर भी कोई एक डोर हे, ओकर नाम हे प्रेम के डोरी, भक्ति के डोरी। त कोन बांधिस महाराज? सुग्घों के पढ़ाने से गणिका ने बांध लिया, और अजामिल ने बांधा है पुत्र के पुकार से। जूठे चार बेरन से सबरी ने बांध लिया, बांध लिया कुब्जा ने फूलों की हार से। माखन के चाखन में सखियों ने बांध लिया, बांध लिया द्रौपदी ने कच्चे चार ताग से। ये दुनिया में भगवान ला जे भी पाहे, वो प्रेम के कारण पाहे। आज उही भगवान जे अजन्मा ए, निराकार ए, असीम हे, तेन मैया कौशल्या के गोदी में बेटा बन के आ गे हे। चारों तरफ शोर मचे हे, कौशल्या को भयो लल्ला, अयोध्या सो मच गयो हल्ला। बहिनी हो, जेकर घर में बिहाव होथे, नावा बहू आथे, 3 साल, 4 साल बाद परोसिन मन के गोठ शुरू हो जाथे, कहीं नहीं सुनात का या फलानिन घर। सोचो, जे मैया कौशल्या सुमित्रा कैकई, चौथापन आ गे हे, चुंदी पाके ल धर ले हे, ओ अवस्था में जेला बेटा मिले हे, अउ वो केवल गांव में गरु देवइया नो हे, बल्कि अयोध्या के पट महिषी हे, रानी हे, दुनिया बर अयोध्या वासी मन बर महतारी ओहा। अउ जे रानी के कोनो संतान नइ रिहिसे, अउ बुढ़त खानी म जेकर घर संतान आहे, तो बाबा तुलसी किहिसे खुशी हा केवल कौशल्या के घर में नहीं, केवल राजा दशरथ के घर में नहीं सज्जनों, बल्कि गृह गृह माद बधावा, घर घर में, जानो मानो हर घर में राम जन्म ले हे, अइसे घर घर में बाजा बाजत हे। जे सुने कौशल्या के बेटा हे कथे या। बहिनी मन पानी भरे ल जाय रहय सरजू नदी किनारे, तेमन गोठियाय, यही सुनेस फलानी, राजा के ऊपर में बड़ कृपा होइस बहिनी। एक तो ओतका दिन ले तरसत रिहिसे, अब मिलिस त छप्पर फाड़ के मिले हे। राजा दशरथ घर चर चर झन बेटा कथे, कौशल्या को भयो लल्ला, अयोध्या सो मचि गयो हल्ला। कोई ठेठरी बनावे, कोनो खुरमा जमावे। ये व्यंजन ह बहुत पुराना हे बहिनी हो। अब नावा नावा मन के सांचा बन गे हर चीज के, इडली से लेके। हाँ, लेकिन अभी तक कोई ठेठरी के सांचा नहीं बना हे। वो समय के इंजीनियर मन, सियान मन कैसे सोच के बनइस होही ठेठरी खुरमा ला, तुही मन जाने। लेकिन अतका जानथों कि जे मन भी बनाए हो, महादेव के जरूर भगत रहिसे। आप ठेठरी ल गोल गोल करके देख लेना और खुरमा ल ओम खड़े कर देना, आप ला दुरिहा ले शिवलिंग नजर आही। तो शंकर के ही पुजारी हे, जे मन हा ठेठरी खुरमा के निर्माण करे हे, ओकर कोई सांचा नहीं रहाय। तो ये पहली व्यंजन हे। अब तो कहीं होइस तहान केक लान गा, नान नान लइका मन कहात रथे, "पापा केक लान गा," तहान केक ला खा के केक केक करत हे। हव, अब केक में का रखे हे? हमर देश लड्डू वाला संस्कृति के देश हे बहिनी हो। जब भी कोई अच्छा चीज होय त लड्डू, और लड्डू के पीछे जे संदेश हे आप देखना, हमन काटे वाला नोहन, बांटे वाला। बूंद बूंद ला जोड़ के सकेले रथे एक आदमी, और खुशी के समय आथे त बांट देथे। तो समय के व्यंजन हे ओमन, कोई ठेठरी बनावे, कोनो खुरमा जमावे, कोनो बनावे रसगुल्ला, अयोध्या सो मचि गयो हल्ला। खुशी के मारे कोई सोना लुटावे, कोनो लुटावे जी चांदी। जेकर मुख से सुने, जे धर रहा हे तेला दान दे दे। कोई सोना लुटावे, कोनो लुटावे जी चांदी, कोनो लुटा दिए पूरे गल्ला, अयोध्या सो मचि गयो हल्ला। कौशल्या को भयो लल्ला, अयोध्या सो मचि गयो हल्ला। पूरा अयोध्या में राम जन्मोत्सव के धूम मचे हे। जे सुने ते मन नाच नाच के कहाथे, झूम झूम मनवा ये गाए, प्रभु राम जी आज आए। झूम झूम मनवा ये गाए, प्रभु राम जी आज आए। तन आज झूमे, मन आज झूमे, धरती झूमे, गगन आज झूमे। तन आज झूमे, मन आज झूमे, धरती झूमे, गगन आज झूमे। तन आज झूमे, मन आज झूमे, धरती झूमे, गगन आज झूमे। तन आज झूमे, मन आज झूमे, धरती झूमे, गगन आज झूमे। चारों दिशाएं मंगल छाए, छाए, छाए। चारों दिशाएं मंगल छाए, रौनक रौनक लाए। प्रभु राम घर आज आए, झूम झूम मनवा ये गाए। प्रभु राम घर आज आए, झूम झूम मनवा ये गाए। प्रभु राम जी आज आए। चारों तरफ अयोध्या में उत्सव होवत हे और बाबा तुलसी घोषणा करिस, कतका उत्सव होवत हे। मास दिवस कर दिवस भाग, मरम न जानई कोई। रथ समेत रवि थाकेउ, निशा कवन विधि होई। एक महीना के दिन होइस कथे वो। सूर्य नारायण हा अयोध्या म अइस नहीं त अटक गे। एक महीना के दिन आजकल होतिस नहीं, आदमी इसने गौंटिया बन जातिस। त का वो 24 घंटा म आदमी सुतथे कहाँ, 6 घंटा ददर ददर के। अउ तुंहर डहन तो बहुत रहाथे, हमर डहन रबी फसल वाला हे। 100 साल के उमर पाहे ते मन 50 साल में रेंग देथे, अतका कमाथे। त मान लो, एक महीना ले दिने दिन रिहिस कथे। सूर्य नारायण आगूच नी बढ़िन, ओकर हाथी घोड़ा सब उही कर खड़े होगे। रात आबे नी करिस, अतका उत्सव मनात हे चारों तरफ। खत्म हुई है अब रात काली, आज हुई है अपनी दिवाली।